जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन ला मोर चैनल पद्मनी जी ब्लॉग में। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन, है ना। और अभी शाम हो गए हवय, शाम के वीडियो की शुरुआत करत हूँ संगवारी हो। और अभी निकालहूँ मैं कपड़ा मन ला, है ना, सूखत हवय, सूख गए, मतलब शाम हो गए हवय दिन भर। और ए तरफ नंगाड़ा, नंगाड़ा मन रखा है, देखो, है ना, आज सुखाए हवय पतिदेव ह। अउ बजात भी रहिस हवय दोपहर में, तो वो वाला क्लिप ला डालहूँ, देखना आप मन ह, मस्त नंगाड़ा बजाथे, है ना। और पापा तो बहुत अच्छा बजाथे हमर यहाँ पापा ह, और वो तो ऐसे ही बजात रहिस हवय, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। और कपड़ा मन ला निकालत हूँ और बेटू मन खेलत रहिस हवय, वो वाला भी क्लिप ला आगे में डाल दूँ, है ना। संगवारी हो, होली आए नहीं है और होली के तैयारी में लग गए हैं मन ह, तीनों बाप बेटा, देखो, है ना। अभी वो फर्स्ट होली है संगवारी हो, नगाड़ा बजाए बैठे अपन पापा साथ हाथ। तो संगवारी हो, देखो, एमन इतना दोपहर में बाजा बजात नहीं नंगाड़ा ला, है ना, सुखाए बर निकाले हवय, अभी धूप में कर देथव करके, लेकिन जतना टाइम से निकाले ततना टाइम से एकर लइका है, त लइका है, और एकर बाप ला देखो कतना टाइम से बजाते हवय। ये अपन खाना खाए ला है संगवारी हो, लेकिन ए मेर आके नंगाड़ा बजाए ल बैठ गए हवे, है ना। और ती बेटू तको मजा लेवत, नानचुक मोर बेटू, नानचुक, नानचुक। वाह, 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 कितना खुश होवत विभू संगवारी हो, देखो, है ना, बेंदरू है। बेंदरू। तो संगवारी हो, होली के दिन दिखाहूँ। होली के दिन फुल माहौल रथे संगवारी हो। हमर घर, मतलब हमर घर तो रथे चे, यही है ना, ये नंगाड़ा वंगाड़ा जाके माहौल ला के माहौल बनाथे घर में, तब थोड़ा होली टाइप से लाथे। वो बार यही नंगाड़ा नहीं रहे संगवारी हो, तो के बजे रात कन के रहे चिल्लाए बा? 12 बजे रात किन नंगाड़ा बेचैया मन करा होलीच के दिन गे रहिस कि होली के एक दिन पहली? एक दिन पहली गे रहिस संगवारी हो, ये नंगाड़ा लाए बर, मतलब नंगाड़ा बजाना अच्छे, इसे कि ना रात किन हमन दोनों कोई लड़ाई हो गया ना, आधा रात किन कौन नंगाड़ा ले जाथे करके, अउ घर में जतका बड़े रहिस ततका झन कह रहिस कि आधा रात किन कौन नंगाड़ा ले जाथे करके, लेकिन ये काकरो बात ला नहीं मानिस हे जब तक नंगाड़ा नहीं लाइस तब तक। और वाकई में नंगाड़ा लाइस ना, तभे होली टाइप से माहौल लागिस हवय ओ दिन, है ना, पिछले साल के होली है। अउ ए साल आप मन ला देखे ल मिलही, पापा ह, हमर यहाँ पापा बजाथे, एकदम मास्टर है नंगाड़ा के, है ना। तो ए साल होली में दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर बाकी है भाई, है ना। संगवारी हो, मैं अभी बनात हूँ खाना पीना, है ना। तो खाना बनाए बर मैं अभी प्याज, टमाटर, मिर्ची कट करहूँ, यहाँ पास धो के ला के रखे हूँ। देखो टमाटर, है ना? चलो काटूँ, ओकर बाद खाना बनाऊँ। तो बढ़िया किचन तो एकदम अंधियार है, देख सकते हो, है ना। और अभी 7 बजत हवय और रियांश के पापा नहीं है, तभी अंधियार हवय। और रतिस ना तो लाइट ला बनाथे संगवारी हो, हर से का बोलथे चीनी वीनी ला, तो ओला हिलाए लगथे। और फिलहाल तो अभी नहीं है, तो अंधियार में हमन हो, ऐसे ही दिन होय हवय कि वो बहुत देर के लिए कहीं गे हवय, मतलब थोड़ा सा काम से अपन दुकान के, तो लाइट ह बंद हो गए हवय, तो बस अंधियार में बैठे रहा, ऐसे वाला सिस्टम है। और यहाँ के मतलब दो तीन झन ला बुलाए रहिस हवय बनाए बर, तो नहीं होवत हे हमर मन से, वो जगह नहीं पातन हमन ह, ऐसे करके चल दिस। तब आही मोर पति देव, तभे बनही लागत, लाइट आए नहीं अभी, फिलहाल अंधेला अंधेला है। संगवारी हो, ए प्याज ह इतना रुला दिस नहीं, का बताओ, एकदम ज्यादा रोवासी लग गे। आँख से इतना आंसू आत नहीं, सर्दी लागे लग गे पूरा। हाय, मोर सूर्यांश मार दिस त रोवत हे। त कैसे आंसू निकलत? मम्मी का आंसू नहीं पोंछो? दे, बटवा बंद करो, मम्मी, दे। छी, ये देखो, प्याज के छिलका मोर ऊपर डालत संगवारी हो, है ना? मम्मी रोवत की डालत हवय, यहाँ दे। अरे, अरे, ये का है? गंदा। नहीं करे बेटा, ऐसी गंदा हरकत नहीं करे। हट, गंदा कचड़ा। ओ दे, ते अभी पियस का मम? तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। एकर काटत ले तो रो डले है ना, अब टमाटर लग के पारी है काटूँ, तो हालत खराब हो गया, आँख के ऐसी तैसी हो गई। संगवारी हो, देखो यहाँ पर खाना बनात हन, है ना, लाइट बंद है, ओती बर लाइट हवे, इन्वर्टर से जलत है, और ओती बर किचन में लाइट बंद है संगवारी हो। यहाँ पर सब्जी, ओती चावल बनात है। गैस चालू थी, चालू है। हाँ, एती बर ना लइका पिचका मन खेलत हवे हावे। एला तो झूला ही झुलावत हे। अब विभू नहीं झूलौं कहत हे। दादी बैठे हे, बाबा दुकान में। बलौदा के रिस उहें ला मेरा गिस। संगवारी हो, विभू ना मम्मा पियत रिस ते छोड़ दिस, बाइक के आवाज ला सुनिस त, है ना, त एकर बर थोड़ा सा रीशूट करत हवय बाइक ला चालू करके। एती लोती घुमात जानबूझ के। चल, मजा आथे। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई, नानचू के ले, मोर बेटा ले, नानचू के ले। ये दई। मम्मी के पास आबे बेटू। ये दई, ये दई, ये दई। ओ जेला बंद करना चाहिए, वो चमकत हवय। का? ए बलौदा गे रिसे काम से अपन दुकान के, अउ ओकर बाद माँ घर भी गे रिस हवय, मतलब वहीं पास थोड़ा सा तीर में है, तो बुलाइस हवय, त फिर चल दे रिस हवय। हे दादा, सब बेच ले मोरे बर जोर दे का यार। तो संगवारी हो, देखो, एकदम घर वाला स्पेशल गोभी लाए हवय, है ना, माँ भेजे हवय, देखो, अउ तिंवरा के बटकर तको भेजे हवय। ये देखो, ये हरे तिंवरा, तिंवरा के बटकर। ये हरे गोभी, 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 लाल भाजी, लाल भाजी। अउ ये देखो गोभी भाजी, गोभी भाजी ला अब्बड़ अकन जोर दे जैसे लागत माँ ह, है ना, गोभी भाजी ला। बिकट सारा साग भाजी लाए संगवारी हो, मतलब 2-4 दिन बर फुर्सत हो जाबो अभी फिर। अभी मैं गे रहे हूँ, फिर लाए रहे हूँ इसने बहुत सारा भाजी। त ना मन भाजी भाजी खाए हन, काबर कि मोला भाजी बहुत पसंद है संगवारी हो। अब ये देखो, एला एमा डाल देथन भिंडी ला। हाँ देखो, भिंडी ला हेवे, मस्त दिखत हवे, हरियर हरियर। इतना मजा नहीं आए, ततका इसे छील के खाए में मजा आथे। और देखो, ए हमर बाड़ी खरे मतलब हमर माँ मन के बाड़ी के चना बूट, मस्त। और हरे ओकरे बाड़ी के धनिया हरे, मस्त फरे हवे। गोभी भाजी यहाँ दे हे, का कथे, लाल भाजी, भिंडी और गोभी, पत्ता गोभी नहीं जोरे, मतलब भुला गे सही, है ना। तो संगवारी हो, बहुत सारा सब्जी लाए हवे। संगवारी हो, हमर मन के ना, संगवारी हो, हमर मन के खाना पीना कंप्लीट हो गए है ना। अउ खाना खा डले हन और एती पापा हा ना नंगाड़ा बजात हवे। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ, होली नहीं आए लेकिन होली की तैयारी मतलब तभे तो लगथे संगवारी हो, थोड़ा कुछ दिन पहले से ऐसी थोड़ा सा हलचल रहथे ना, तो होली आने वाला है ऐसे लगथे। तो आज एमन हा पापा हा अउ मोर पति देव हा दोनों झन मिल के बजात हे आज नंगाड़ा, है ना। तो चलो आप मन ला दिखात हूँ, पापा नंगाड़ा बजाथे तेला, कैसे बजाथे, मस्त बजाथे संगवारी हो। और आज पहली दिन हरे तो थोड़ा सा नंगाड़ा ल सुखाल लगथे ना धूप में, तो अच्छा सूख ली ना, तो अउ आप मन ला होली के दिन जैसे जैसे नजदीक आही ना तो आप मन ला जरूर दिखाहूँ। तो चलो चलथन। संगवारी हो, देखो, पापा बिहान बेटुल बैठार के बजाहूँ कहिस त महूँ बैठहूँ कहिके का तुरंते बैठ गयो, है ना? सूर्या। मतलब सूर्यांश ऐसे है कि मोला बस बैठाए, कोई मत बैठाए, ऐसे सोचथे संगवारी हो, कार की छोटे है ना अभी है, तो अइसने लगथे। मतलब मैं विभू ल पाहूँ ना, तो वो मोर गोदी म आके बैठ जाथे, महूँ ल पा करके। सूर्या, आ ना। ए, सूर्या, इधर आ। आ तो आ। जा बेटा, तोर बर लाबे अलग से डंडा। संगवारी हो, देखो। तो चलो संगवारी हो, रात के 10 बजत हे और मैं आ गे हूँ ऊपर में, नगाड़ा बजात रहिस हे मन ह, तो विभू ल सुलाहूँ करके आ गे हूँ संगवारी हो, करके बहुत टाइम हो गया, बेचारा दूध नहीं पिए हवय, है ना। तो मोर आज के ब्लॉग कैसे लागिस आप मन ला कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो अच्छा लागिस तो वीडियो ला लाइक कर दो, चैनल में नया हो चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, और नगाड़ा के लिए पापा बर तो लाइक जरूर कर दो संगवारी हो, कार की पापा बेचारा है मस्त, और बहुत शौक है संगवारी हो नगाड़ा बजाए के, और बहुत साल बाद बजाथे कहत रहिस हवय, हमर शादी होए के बाद, है ना। और शादी से पहले तो पापा ही बहुत अच्छा नगाड़ा बजाए करके बताथे कि एकदम नगाड़ा के मास्टर रहिस हवय, है ना जी पापा ह। त ये ह फिर से नगाड़ा लेके लाए हवय पिछले साल के होली में। तब पापा ह फिर से नगाड़ा बजाना शुरू करिस हवय। मतलब ना, कम से कम 5-6 साल बाद बजात हवय पापा ह नगाड़ा। हमर शादी ला खुदे 4 साल हो गए, लेकिन नगाड़ा 5-6 साल बाद ही बजाइस बोलत रहिस हे, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ले यहीं तक रखथन, तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।